तमैया हंस पर होके सवार चल के अइलै सेवका के द्वार हो भैया अइलै सेवका के द्वार। तमैया हंस पर होके सवार चल के अइलै सेवका के द्वार हो भैया अइलै सेवका के द्वार। तो सबके पार लगा दन नैया सुरेश भजनिया गावेला तमैया शारदा के शरणिया सुरेश भजनिया गावेला। डीजे सुमित सतीश प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। तो राइटर राजेश करेला पुकार सुरेश के करन विनती स्वीकार हे मैया करन विनती स्वीकार। तो राइटर राजेश करेला पुकार सुरेश के करदन विनती स्वीकार हे मैया करदन विनती स्वीकार। तोरा केश महेश करेला पूजनवा सुरेश भजनिया गावेला तमैया शारदा के शरणिया सुरेश भजनिया गावेला हो भजनिया गावेला हो भजनिया गावेला तमैया दुर्गा सब विपतिया सुरेश भजनिया गावेला तमैया शारदा के शरणिया सुरेश भजनिया गावेला। रिकॉर्डिंग बाय विराट म्यूजिक मदना बाजार। मोबाइल नंबर 7050 410 549।